सोचले अझ पनि पहिचान विरोधी राज्य सत्तामा पुरानो मानसिकता हावी नै रहेको प्रमाणित गर्दछ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाले बागमती प्रदेश नाम राख्न दिएको निर्देशन तुरन्त फिर्ता लिन जोरदार अपिल गर्दछौँ र अन्यथा भएमा सिर्जना हुने असहज परिस्थितिप्रति पनि सचेत गराउनेछौँ। सरकारको आजसम्मको काम कारबाही आदिवासी जनजाति र नेवाः समुदायको अपेक्षा र भावना अनुकूल रहेको छैन। दिनानुदिन नेवाः समुदायलाई अधिकारविहीन गर्दै लाने, भूमिहीन बनाउँदै लाने र यहाँको सभ्यता र सम्पदामाथिको समुदायको निरन्तर स्वामित्व खोस्दै लाने षड्यन्त्रमूलक काम र योजनाको कडीकै रूपमा बागमती प्रदेश नामाङ्कनको प्रस्ताव आएको स्पष्ट छ। भाग्यवश नेवाः जुयाः विश्व दबुलिइ च्वन उकिं हे झीगु बां नेपालया। विश्व दबुलिइ च्वन उकिं हे झीगु बां नेपालया। धन्य खः झी वीर पुर्खा, धन्य इमिगु वरद ल्हाः। राज्य सत्तां गन ल्यनाच्वन राष्ट्र हे नेवाः जुयाः। धन्य खः झी वीर पुर्खा, धन्य इमिगु वरद ल्हाः। राज्य तंसां गन ल्यनाच्वन राष्ट्र हे नेवाः जुयाः। आः व 40 प्रतिशतय् झरे यात। न्हापा चाहिँ संविधानया धारा 138य् पहिचान सहितया संघीय शासन व्यवस्था जुइ धकाः घोषणा यानातःगु खः। तर आः व नं मदये धुंकल। आः प्रशासनिक संघीयता कथं जम्मा जम्मी खुसिया चाहिँ धाःया लिधंसाय् न्हय्गू प्रदेश दय्कल। खुसिया धाः धायेबलय् बागमतीया धाः गन दु, वा चाहिँ कर्णालीया धाः गन दु, गण्डकीया धाः गनं बाः वइच्वन। खुसिया प्रस्रवण क्षेत्रया लिधंसाय् धकाः भताभत घोषणा यानाच्वंगु दु। 3 नम्बर प्रदेशयात बाइपास यानाः थौं चाहिँ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां केन्द्रय् थौं निर्देशित यात, अर्थात् एकात्मक ढंगं यात। वय्कःपिन्सं सायद सोचे यानाच्वंगु दु कि 3 नम्बर प्रदेशया पार्टी धइगु नं रोबोट खः, मानव यन्त्र खः, प्रदेश सभा धइगु नं रोबोट खः, जिमिसं छु धाल व हे धाइ, गोपीकृष्ण ग्व धाःसा आः प्रदेश सभा नं गोपीकृष्ण ग्व हे याइ। अय्जुयाः वय्कःपिन्सं चाहिँ थ्व ढंगं चाहिँ केन्द्र निर्देशित यानाच्वंगु दु। अय्जुयाः जिगु इनाप दु, 3 नम्बर प्रदेशया नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपायात नं जिगु इनाप दु, थ्व आन्दोलनयात चाहिँ सहयोग जक मखु, पार्टीया निर्देशन, थ्व संघीयता विरोधी निर्देशन जूगुलिं जिमिसं कार्यान्वयन याये फइ मखु, फइ मखु, फइ मखु धाये फयेकेमाः। अले जक झीसं चाहिँ वास्तविक रूपमा मैले भने नि, अलिक टाढा जाने, 30 सेकेन्ड, फेरि अलिक टाढा जाने, 30 सेकेन्ड, आउँदै हिँड्दै जित्ने, हालिदिन्छ। हिँड्दै जित्ने। जारी छ। जारी छ, जारी छ। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। होसियार, होसियार। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। पहिचान विरोधी होसियार। होसियार, होसियार। पहिचान विरोधी होसियार। होसियार, होसियार। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। हाम्रो आन्दोलन जारी छ। जारी छ, जारी छ। निर्वाचन भोलि पनि आउँछ। आउँछ, आउँछ। निर्वाचन भोलि पनि आउँछ। होसियार, होसियार। बागमती प्रदेश चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। बागमती प्रदेश चाहिँदैन। होसियार। नेवाः विरोधीहरू होसियार। होसियार, होसियार। नेवाः एकता जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नेवाः स्वायत्त राज्य जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नेवाः स्वायत्त राज्य जिन्दाबाद। पहिचान पाइँदैन। नेवाः स्वायत्त राज्य जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नेवाः स्वायत्त राज्य जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नेवाः एकता जिन्दाबाद। नेवाःतय् मंकाः संगठन, राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूया संयोजनय् नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिया घटक खलः पुचःपिं नाप मेगु थीथी खलः पुचःपिं मुनाः झीसं थौं थ्व 10क्वःगु नेवाः एकता दिवस थन आसाम दुवातय् झीसं हनाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वलय् सभापतिया आसन ग्रहण यानादीत जिं ब्वनाच्वना नेवाः देय् दबूया कार्यवाहक नायः चन्द्रलाल राजभण्डारी। चन्द्रलाल राजभण्डारीजुयात थौंया थ्व ज्याझ्वलय् सभापतिया आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। अथे थन जिं थन ब्वनाच्वना समाजवादी पार्टीया सह अध्यक्ष संघीय सांसद भाजु राजेन्द्र श्रेष्ठजुयात पाहांया आसन ग्रहण यायेत जिं इनाप यानाच्वना। झीगु नेवाः आन्दोलनया न्ह्यलुवा, नेवाः स्वायत्त राज्य आन्दोलनया अगुवा मर्दन दिसा थन मञ्चय् झायादीत जिं इनाप यानाच्वना। वय्कः पूर्व सांसद खः। न्हाचः छिकपिन्त इनाप यायेधुन, मौसमया प्रतिकूलता दु, तर अय्नं झीसं झीगु एकता क्यनेमाःगु दु। झीगु एकता छुकेया निंतिं, झीगु राजनीतिक अधिकारया निंतिं, झीगु एकता छुकेया निंतिं, झीगु भाषिक अधिकारया निंतिं, सांस्कृतिक अधिकारया निंतिं राज्य सत्तां झीत यानाच्वंगु विभेद विरुद्ध झीसं राज्य सत्ताय् थःपिं हे दुहां वनाः अन अधिकार कयाः झीगु नियम झीसं दय्केगु निंतिं झीगु एकता खः। उकिं थ्व लडाइँ झीगु राजनीतिक लडाइँ नं खः। थन थन जिं नेवाः देय् दबूया महासचिव माइलाबाबु गिवालाजुयात थन जिं न्ह्यःने झायेत इनाप यानाच्वना। थन पाहांपिन्त खादा क्वखाय्कादी। वय्कलं आः थन झीसं थौं पाहां कथं हनेबहःम्ह जनकवि झी न्ह्यलुवा दुर्गालाल श्रेष्ठयात ब्वनातयागु खः। वय्कलं थःगु स्वास्थ्य प्रतिकूलताया कारणं वय्कः थ्यने मफु, तर अय्नं नं वय्कलं चाहिँ तिनि कविता छपु छ्वयाहःगु दु। व कविता झीसं भचा लनेगु, झीसं न्यनेगु जुइ। थन छिकपिनि न्ह्यःने जिं इनाप यानाच्वना। थौंया थ्व ग्वसाः खलःया घटक तिनि पासापिं चाहिँ तिनि रञ्जना मास्के नेपाल लोकतान्त्रिक नेवाः संघ, अथे लोकतान्त्रिक नेवाः दबूपाखें झी भगवान शाक्य, ज्यापु समाज यलपाखें चन्द्र महर्जन, ज्यापु महागुथिपाखें राजवैद्य कर्णी नायः जुयादी, अथे नेवाः देय् गुथि नेपाल मण्डलपाखें विजयरत्न बज्राचार्य, बौद्ध विहार संघपाखें नानीभाइ शाक्य, नेवाः जागरण मञ्चपाखें सुजीव बज्राचार्य, समाजवादी नेवाः संघपाखें सत्यनारायण डंगोल, नेपाल खड्गी सेवा समितिपाखें अन्जिता खड्गी, नेपाल राष्ट्रिय परिषदपाखें सानुकाजी महर्जन, नेवाः ग्वाहालि पुचः समन्वय समितिपाखें रविन्द्र श्रेष्ठ, अथे म्हिगः म्हिगः थ्व आन्दोलनय् निरन्तर रूपं थ्व प्रचारय् अझ बागमती प्रदेश मानय् याये फइ मखु, बागमती प्रदेशया घोषणा झी नेवाःतय्त राजनीतिक रूपमा मान छलफललाई बलात् हस्तक्षेप गर्ने गरी पार्टीले जारी गरेको निर्देशन संघीयताको मान्यता र लोकतान्त्रिक विधि प्रक्रियाको विपरीत काम हो। नेवाः समुदायलाई आफ्नो आदिभूमिबाट विस्थापित गर्ने षड्यन्त्र हालसम्मको नेपाली राज्य सत्ताको मूल चरित्र रहिआएको छ। संघीय शासन व्यवस्था स्थापना पश्चात यसमा परिवर्तन आउने हाम्रो अपेक्षा थियो, तर प्रदेशको नाम बागमती राख्ने सोचले अझ पनि पहिचान विरोधी राज्य सत्तामा पुरानो मानसिकता हावी नै रहेको प्रमाणित गर्दछ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाले बागमती प्रदेश नाम राख्न दिएको निर्देशन तुरन्त फिर्ता लिन जोरदार अपिल गर्दछौँ र अन्यथा भएमा सिर्जना हुने असहज परिस्थितिप्रति पनि सचेत गराउँदछौँ। सरकारको आजसम्मको काम कारबाही आदिवासी जनजाति र नेवाः समुदायको अपेक्षा र भावना अनुकूल रहेको छैन। दिनानुदिन नेवाः समुदायलाई अधिकारविहीन गर्दै लाने भूमिहीन बनाउँदै लाने र यहाँको सभ्यता र सम्पदामाथिको समुदायको निरन्तर स्वामित्व खोज्दै लाने षड्यन्त्रमूलक काम र योजनाको कडीकै रूपमा बागमती प्रदेश नामाङ्कनको प्रस्ताव आएको स्पष्ट छ। हामी सम्पूर्ण जनसमुदायमा सचेत रहन अपिल गर्दछौँ। साथै नेवाः पहिचान र अधिकारको लागि हुने आन्दोलनमा सबैको एकीबद्धता र साथ समर्थन रहने विश्वास सहित अपिल गर्दछौँ। सुं पत्रकारपासापिन्त थ्व माःगु खःसा थन झीके दु, थन कयादी फइ। सुभाय्। प्रदेशया म्हगस ज्वनाः न्ह्याः वयाच्वंगु थ्व नेवाः एकता दिवसया आन्दोलनय् ज्यापु महागुथि नेपाःया नायः हैसियतं जिं धयाच्वना, झीगु पहिचानया आन्दोलनय्, नेवाः स्वायत्त राज्यया आन्दोलनय् ज्यापु महागुथि नेपाः सदां सदां तयाच्वनी। थुलि हे थासय् जिं झीम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुं इनाप यानादीकथं छपु कविता ब्वनेत्यना। वय्कलं विशेष कारणं थन थ्यंके मफुगु व नेवाः एकता दिवस तःजिक झःझः धायेक क्वचायेमा धकाः सन्देश नं छ्वयाहःगु दु। वय्कःया थ्व कविता ब्वने न्ह्यः जिं कवितां छकः नारा लगाया झीगु थ्व ख्वाःमि संगु मन छकः झीसं चाहिँ न्ह्याइपुक जोस बढे या नि। थ्व नारा कविता खः। नेवाः भाषां नं दु, खय् भाषां नं दु। थरी थरी जात जोडौँ सबै हात। थरी थरी जात जोडौँ सबै हात। हाम्रो 10औँ नेवाः एकता दिवस जिन्दाबाद। हाम्रो 10औँ नेवाः एकता दिवस जिन्दाबाद। नेपाः देय्‌या बां थीथी जाति स्वां। नेपाः देय्‌या बां थीथी जाति स्वां। नेवाः ताम्साः लिङ्गय् खः थ्व प्रदेशया नां। नेवाः ताम्साः लिङ्गय् खः थ्व प्रदेशया नां। ताली चिसः जुयाच्वन। पुर्खौलीको सान हाम्रो जन्मस्थान। पुर्खौलीको सान हाम्रो जन्मस्थान। नेवाः ताम्साः लिङ्ग नै हो यो प्रदेशको नाम। नेवाः ताम्साः लिङ्ग नै हो यो प्रदेशको नाम। बादलभित्र पानी, जमिन मुनि खानी। बादलभित्र पानी, जमिन मुनि खानी, ज्यान जाओस् छाड्ने छैनौँ नेवाः राज्य हामी। ज्यान जाओस् छाड्ने छैनौँ नेवाः राज्य हामी। नेता फुक्कं च्वय्, जनता धाःसा क्वय्। नेता फुक्कं च्वय्, जनता धाःसा क्वय्। सकलें जानाः घारघुर यानाः नेवाः राज्य हये। सकलें जानाः घारघुर यानाः नेवाः राज्य हये। जुइनु सदां सचेत हिमाल पहाड मधेस। जुइनु सदां सचेत हिमाल पहाड मधेस। जि हे मज्यू, जि हे मज्यू बागमती प्रदेश। जि हे मज्यू, जि हे मज्यू बागमती प्रदेश। धेरै झुक्यौँ अब हामी झुक्दै झुक्दैनौँ। धेरै झुक्यौँ अब हामी झुक्दै झुक्दैनौँ। बागमती प्रदेश हामी मान्नै सक्दैनौँ। बागमती प्रदेश हामी मान्नै सक्दैनौँ। थुलि नारा थ्वय्‌काः आः जिम्ह गुरुं छ्वयाहःगु कविता छकः ब्वने। झी नेवाः। धन्य झी थन जन्म जुइ खन। धन्य झी थन जन्म जुइ खन। भाग्यवश नेवाः जुया। विश्व दबुलिइ च्वन उकिं हे झीगु बां नेपालया। विश्व दबुलिइ च्वन उकिं हे झीगु बां नेपालया। धन्य खः झी वीर पुर्खा, धन्य इमिगु वरद ल्हाः। राज्य सत्तां गन ल्यनाच्वन राष्ट्र हे नेवाः जुया। धन्य खः झी वीर पुर्खा, धन्य इमिगु वरद ल्हाः। राज्य तःसां गन ल्यनाच्वन राष्ट्र हे नेवाः जुया। खः वया तलवार जःखः, हीके सः तलवार नं। खः वया तलवार जःखः, हीके सः तलवार नं। तर व त्याःसां त्याःगु गय् जुइ मात्र थुलि हे कारण। थनकतःया ल्हाः थ्यनी मवः, थनकतःया ल्हाः थ्यनी मवः, नीचया न्हाय् गय् च्वनी। गन तकं बरु दइ थ्व नेपाः, थन तकं झी दइच्वनी। गन तकं बरु दइ थ्व नेपाः, थन तकं झी दइच्वनी, झी दइच्वनी, झी दइच्वनी। सुभाय्। सुभाय्। झी सकस्यां हना वइच्वनाम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयात। वय्कः थन मदी, तर वय्कःया नुगः थन दी धइगु झीसं ताय्काच्वना। अले सुभाय् राजभाइ जकःमिजुयात नं। झीगु थौं ज्याझ्वः ताःहाकः मदु, वक्ता जम्मा स्वम्ह जक तयादीगु दु। छिकपिन्त थुलि इनाप यानाच्वना। छाय्कि मौसम अनुकूल मजू, छुं ई लिपा वा वये फु। तर अय्नं झीसं झीगु विरोधया सः, झीगु चाहना, झीगु राजनीतिक अधिकारया सः झीसं थ्वय्केत थन 10क्वःगु नेवाः एकता दिवसय् थन झी मुनाच्वना। आः थन जि न्हापांम्ह वक्ता कथं सःताच्वना, थःगु नुगः खँ तयेगु निंतिं थन आः झायादी समाजवादी पार्टीया सह अध्यक्ष नापं संघीय सांसद। हनेबहःम्ह थ्व नेवाः एकता दिवसया नायः भाजु, अथे हनेबहःपिं दबुलिइ च्वनादीपिं भाजु तीर्थराम डंगोलजु, अथे चाहिँ दिलीप महर्जनजु, विजय सैंजु लगायत थन झायादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जिगु यक्व यक्व हनाबना देछासें जिं ज्वजलपा यानाच्वना। थौं 10क्वःगु नेवाः एकता दिवसया लसताय् झी थौं मुनाच्वना। झीसं नारा नं थ्वय्के धुन कि बागमती प्रदेश मान्दैनौँ, पहिचान हामी छोड्दैनौँ। नकतिनि हे झी जनकविजुया अछि कविता नं न्यने धुन, अथे चाहिँ लोककविजुं नं थःगु छता निता खँ तयादी धुंकल। वय्कःपिन्सं नं धयादिल कि आःया सन्दर्भय् झीसं नेवाः स्वायत्त राज्य प्राप्तिया संघर्षयात अझ चाहिँ च्वन्ह्याके माःगु दु। तर झीगु देशय् झीसं तातुनाकथं थौं तक नं नेपाःया सरकारं, नेपाःया राजनीतिक दलतय्सं गु ढंगं चाहिँ थनयापिं उत्पीडित जातितय् मुक्तिया लागि चाहिँ लँपु चाय्का बीमाःगु खः, व लँपु चाय्के ज्या मयाः। बरु 62-63 सालया जनक्रान्ति, तःजिगु जनक्रान्ति लिपा वये धुंकूगु उपलब्धि तक नं थौं बुलुं बुलुं चाहिँ लाका काकां वनाच्वंगु दु। देश चाहिँ झन् झन् ल्यूने। छता निता घटना लुमंकेगु खःसा न्हापा 60% चाहिँ समानुपातिक समावेशी दु। 62-63 सालया जनक्रान्ति लिपाया संविधान सभाय् आः व 40%य् झरे यात। न्हापा चाहिँ संविधानया धारा 138य् पहिचान सहितया संघीय शासन व्यवस्था जुइ धकाः घोषणा यानातःगु खः। तर आः व नं मदये धुंकल। आः प्रशासनिक संघीयता कथं जम्मा जम्मी खुसिया चाहिँ धाःया लिधंसा न्हय्गू प्रदेश दय्कल। खुसिया धाः धायेबलय् बागमतीया धाः गन दु, वा चाहिँ कर्णालीया धाः गन दु, गण्डकीया धाः गनं बाः वइच्वन। खुसिया प्रस्रवण क्षेत्रया लिधंसा धकाः भताभत घोषणा यानाच्वंगु दु। तर संसारय् संघीय राज्य व्यवस्था उत्पत्ति जूगु धयागु खुसि खुसिया लागि मखु, न व चाहिँ हिमालया लागि खः। जनतां जिपिं चाहिँ उत्पीडनय् लात। गुकथं उत्पीडनय् लात धायेबलय् गोर्खा राज्य विस्तार लिपा थनया चाहिँ सांस्कृतिक सम्पदा, थनया भाषा, सभ्यता फुक्क न्हनावन। एकल जातीय शासन जुल। अय्‌जूगुलिं व एकल जातीय शासन जूगु एकात्मक राज्य व्यवस्थायात समाप्त यायेगु लागि झीत चाहिँ संघीय राज्य माःगु खः धकाः झीसं चाहिँ 62-63 सालया जनक्रान्ति उद्घोष यानागु खः। मधेस जनविद्रोह थ्व हे उद्घोष यात। आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलन, अथे चाहिँ थारु आन्दोलन, थरुहट आन्दोलन, अथे चाहिँ शिल्पीतय्, खसतय् फुक्कसियां छु धाल धायेबलय् आः नेपालयात न्हू आधारय् संघीय शासन व्यवस्था माल। तर थ्व झीसं काये मफुत। रंगशालाय् उलिमछि चाहिँ झीसं मास मुंकाः नेवाः राज्य घोषणा याना। थौं व दिनयात लुमंकाच्वना। थ्व छगू इतिहास कथं जक जुल। तर वर्तमान इतिहासया चाहिँ स्वयेबलय् व रंगशालाया चाहिँ झीसं गु तःजिगु संघर्ष खः, व संघर्ष छुं हे उपलब्धि हासिल मयासें थौं गथे खः अथे हे जुल। अझ उलि जक मखु, थौंकन्हय् ला झीसं खं कि गन गन गोर्खा राज्य विस्तार लिपा चाहिँ समस्या वःगु खः, हानं वया पुनरावृत्ति यायेगु चाहिँ ज्या सुरुवात जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं स्यू जुइ, जब वर्तमान प्रधानमन्त्रीजु चन्द्रागिरी डाँडाय् वन, अन वनेसाथं वय्कलं छु धयादिल धाःसा, ठ्याक्क पृथ्वीनारायण शाहं थ्व हे थासं सायद चाहिँ स्वःगु जुइ। अय्जूगुलिं पृथ्वीनारायण शाहया थ्व हे ग्वाय् दुगुपति छगू चाहिँ शालिक धस्वाके माल धकाः धाल। छुं ई लिपा ला राष्ट्रपति, प्रधानमन्त्री दक्व जानाः वया चाहिँ औपनिवेशिक दासतायात चाहिँ लुमंकेकथं थौं चन्द्रागिरी हिलय् चाहिँ वय्कःया चाहिँ शालिक तःवल। अथे चाहिँ पञ्चायत कालय् मजूगु ज्या नं जुयाच्वंगु दु। पञ्चायत कालय् नं सैनिक हेडक्वार्टरय् चाहिँ पृथ्वीनारायण शाहया शालिक मदु। तर थ्व देश चाहिँ निर्माता, थ्व देशयात चाहिँ थन हःम्ह पृथ्वीनारायण शाह जूगुलिं धकाः सैनिक हेडक्वार्टरय् पृथ्वीनारायण शाहया शालिक नं वया केपी ओलीया सरकारं नकतिनि हे तये धुंकूगु अवस्था दु। अझ भिजिट नेपालया थन चर्चा जुयाच्वंगु दु, छिकपिन्सं स्यू। भिजिट नेपाल धकाः नेपाःयात समृद्धिया लागि थ्व एकदमै छगू बांलाःगु खः धकाः सायद झी नेवाःत नं बाजा गाजा सहित जनवरी 1 खुन्हु वन। तर पर्यटन मन्त्रीं चाहिँ छु घोषणा यानाच्वंगु दु, छिकपिन्सं स्यू हे जुइ। पर्यटन मन्त्रीं धयाच्वन कि आः थ्व एकीकरण इलय् चाहिँ नेपाल त्याकू इलय् गुगु लँपुं चाहिँ पृथ्वीनारायण शाह वंगु खः, उइत एकीकरण ट्रेलया चाहिँ पर्यटकीय मार्ग दय्केगु धकाः घोषणा यात। थज्याःपिनिगु चाहिँ नेतृत्व दतले झीसं झीगु जातीय मुक्ति म्हगस जक जुइ। अय्जूगुलिं थ्व म्हगस मखु, झीत धात्थें झीसं पूवंकेगु खःसा थज्याःगु सत्तायात पलात याये फय्केमाः, क्रान्ति याये फय्केमाः, गने फय्केमाः। अले जक झीसं चाहिँ थ्व सत्तायात पलात याये फइ। झी नेवाःतय्सं न्हापा नं धाइ कि खाइसि पिना चाहिँ चाकुसि सइ मखु। खाइसि पिना चाकुसि सइ मखु। आः झीसं छु यानाच्वना धायेबलय् खाइसि हे पिनाच्वना। अले चाकुसि ला गनं सइ? अय्जूगु कारणं जिं छिकपिन्त चाहिँ धाये कि आः झीसं धात्थें पहिचानया आधारय् ध्रुवीकरण आवश्यकता दु। पहिचानया आधारय् एकता आवश्यकता दु। झी थौं थन गुलि नं मुनाच्वना, झी थीथी राजनीतिक दलया समर्थक जुइफु, थीथी राजनीतिक दलया भातृ संगठन नं जुइफु, थीथी सामाजिक संस्था आबद्ध नं जुइफु, तर न्ह्यागु हे झी आबद्ध जुयाच्वनागु खःसा नं झी थौं चाहिँ मात्र नेवाः जुया वइच्वनागु। झीके नेवाः नुगः दु, झीके स्वयेगु दृष्टिकोण दु धकाः झीसं धयाच्वना। थ्व खँ छन्हु निन्हु जक क्यना मज्यू, थुलि मनू नं क्यना जक मज्यू। थ्व खँ आम नेवाःत, थ्व देशय् गुलि नं चाहिँ नेवाःत दु, फुक्कसियां वाःचाय्के माःगु दु। थ्व वाःचाय्कल कि तिनि अले झीसं हानं झीगु थःगु सुख समृद्धिया लागि थःगु हे राज्य सत्ता कायम याये फइ। द धायेमास्ति वः, गुलिगुलिस्यां धाइ कि थ्व नेपाल चाहिँ थुकथं थ्व स्वरूपय् मवःगु जूसा सायद चाहिँ ब्रिटिश साम्राज्यवादं झीगु देश नं काये धुंकल जुइ धाइ। जुइफु। थ्व छगू चाहिँ वय्कःपिनिगु चाहिँ एजम्पसन, थ्व गु वय्कःपिन्सं धयादीगु खः, व जुइ हे मखु, झीसं धाये मखु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया पासापिन्त नं धयाच्वना। वय्कःपिनिगु नं धारणा जिं छु खना धाःसा वास्तवय् थ्व संघीय ढाँचा हे जुइमाः धयागु 3 नम्बर प्रदेशय् च्वंपिं पासापिनिगु भनाइ नं खने दु। मेमेथाय्‌पिं नं सायद थ्व हे धारणा दइ। वय्कःपिन्सं नं धयाच्वंगु दु, संघीय ढाँचा खःसा पार्टीया राज्य शक्ति, पार्टीया शक्ति केन्द्रय् जक दइ मखु। केन्द्रय् ह्यान्डल याइ, केन्द्रं संघीय संसद, केन्द्रं संघीय मन्त्री परिषद, थथे थथे ह्यान्डल याइ। अले प्रदेशं छु याइ? प्रान्तीय सरकार, प्रान्तीय व्यवस्थापिका, अथे चाहिँ प्रान्तीय नेतृत्व हरेक चिज चाहिँ प्रादेशिक पार्टीं स्वइ, अर्थात् 3 नम्बरया पार्टीं स्वइ। थ्व संघीय ढाँचाया पार्टी। तर थौं व संघीय ढाँचायात व्यवस्था, राज्य प्रणाली जक मखु, पार्टी प्रणाली तक नं मयासें 3 नम्बर प्रदेशयात बाइपास यानाः थौं चाहिँ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां केन्द्रया थौं निर्देशित यात, अर्थात् एकात्मक ढंगं यात। वय्कःपिन्सं सायद सोचे यानाच्वंगु दु कि 3 नम्बर प्रदेशया पार्टी धइगु नं रोबोट खः, मानव यन्त्र खः, प्रदेश सभा धइगु रोबोट का, जिमिसं छु धाल वया चाहिँ गोपीकृष्ण ग्वः धाःसा आः प्रदेश सभा नं गोपीकृष्ण ग्वः हे। अय् जुयाः वय्कःपिन्सं चाहिँ थ्व ढंगं चाहिँ केन्द्रं निर्देशित यानाच्वंगु। अय् जुयाः जिगु इनाप दु। 3 नम्बर प्रदेशया नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नं जिगु इनाप दु। थ्व आन्दोलनयात चाहिँ सहयोग जक मखु, पार्टीया निर्देशन, थ्व संघीयता विरोधी निर्देशन जूगुलिं जिमिसं कार्यान्वयन याये फइ मखु, फइ मखु, फइ मखु धाये फय्केमाः। अले जक झीसं चाहिँ वास्तविक रूपमा संघीय ढाँचाया चाहिँ पार्टी न्ह्यःने यंके फइ। अन्तय् हानं जिं धाये कि नेपाःया संविधानया धारा 295 उपधारा 2, उकी स्पष्ट रूपमा छु च्वयातःगु दु धायेबलय् प्रदेशया नामाकरण प्रदेश सभाया दुई तिहाई बहुमतं याइ। प्रदेश सभा बैठकया दुई तिहाई बहुमतं चाहिँ प्रदेशया नामाकरण याइ धकाः थ्व हे संविधानया 295 या उपधारा 2 लय् च्वयातःगु। अले मेथाय् थ्व हे संविधानया धारा 187 या उपधारा 2 लय् छु च्वयातल धायेबलय् प्रदेश सभां थःगु कार्यक्षेत्र दुने लाःगु, थःगु क्षेत्र दुने, अधिकार दुने लाःगु हरेक विषयलय् थःम्हं निर्णय याये अधिकार दु, थःम्हं निर्णय याइ, थुकी चाहिँ सुनानं हस्तक्षेप याये दइ मखु। र प्रदेश सभां याइगु निर्णयलय् मुद्दा तक नं लगे जुइ मखु धकाः च्वयातःगु थ्व हे संविधानय्। तर थ्व संविधानया धारा 295(2) या नं विपरीत जुल। प्रदेश सभां थःगु निर्णय थःम्हं याये दइ धइगु अधिकारया नं विपरीत जुल। अय्जूगु कारणं थ्व निर्णय असंवैधानिक नं खः, अलोकतान्त्रिक नं खः, विधिवत शासनया हिसाबं केन्द्रीकृत शासनयात हानं हयेगु चाहिँ कुतः खः। थ्व किसिमया कुतःया विरुद्ध हानं छकः झी न्हू ढंगं चाहिँ न्ह्याः वनेमाः। थ्व संविधान संशोधन यानाः जक झीसं चाहिँ थ्व वने फइगु जूगु कारणं झीसं थ्व संविधान संशोधनया एजेन्डायात नं नेवाःतय्सं इलय् यक्व न्ह्यःनिसें थ्व संविधान जारी जूसांनिसें उठे याना वःगु दु। थ्व खँयात ध्यानय् तयाः संविधान संशोधन याये।